नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल के हे मोर धरोहर देखइया सबो झन ला गाड़ा गाड़ा जोहार हे। हरेली पर्व हमर छत्तीसगढ़ के सबसे पहली तिहार आथे हरेली, जो कि हरियाली से संबंधित हे और किसान मन के मेन मुख्य त्योहार कहे जाथे। यही त्योहार के बाद छत्तीसगढ़ में त्योहार के सीजन आथे। हरेली त्योहार सबसे पहली सावन मास के अमावस्या के दिन मनाए जाथे, जब चारों तरफ धरती ह हरियर हरियर दिखथे और किसान मन ह खेत खार ल बोए के बाद जब हरियर हरियर दिखथे, तो बोए के लिए उपयोग में करे जाए वाला औजार हे, जैसे कुदारी हे, गैंती हे, नांगर हे, चाहे जानवर में वहाँ बइला, भैंसा, ये सब चीज मन ला धोथे। वो दिन धोए के बाद अच्छा से ओमन ला पूजा करथे। और जंगलिया क्षेत्र में, जंगल में मिलने वाला बहुत से कंदमूल, जड़ी बूटी हे, ओमन ला ला के राउत मन ह वितरण करथे गांव भर में, गौठान में बैठ के गांव भर में ओकर वितरण करथे, जेला खाथे। बहुत से एकर वैज्ञानिक तथ्य भी हे, जेमन ला मैं आप ला लास्ट में बताहूँ। तो औजार मन के पूजा के साथ साथ घर में पकवान के रूप में चीला, जेला मुख्य पकवान भी कहे जाथे छत्तीसगढ़ के, गुड़ के चीला बना के ओला सबो झन खाथे मिल के बैठ के। और पूजा में जब औजार मन के होथे तो ओला चढ़ाथे अपन दौना के पत्ता, बेल के पत्ता, फूल, नारियल इत्यादि भेंट करथे। और किसान मन ह ओ दिन अपन छुट्टी मनाथे। और ओ दिन लइका मन के द्वारा गेड़ी के त्योहार, जेमे गेड़ी चघथे, चिखला माटी में गेड़ी चघना, और बहुत से ऐसे गांव हैं जहां गेड़ी के भी प्रतियोगिता होथे, साथ साथ ही रस्सा खींच, दौड़ भाग, सब चीज मन होथे। छत्तीसगढ़ में त्योहार के सबसे पहली त्योहार हरेली। तो अइसन हरे हमर हरेली तिहार ह। हरेली तिहार के दिन राउत मन के द्वारा नीम के डारा ल टोर के घर के मुहाटी म, कुरिया के मुहाटी म, सबो जगह खोंचे जाथे नीम के डारा ला। साथ ही साथ मुहाटी मन में काला कील ल ठेंसे जाथे। ये सब चीज के महत्व ये हे, कहीं न कहीं वैज्ञानिक तथ्य हे, घर के सामने ला गोबर में लीपे जाथे। तो वैज्ञानिक तथ्य ये हे कि हरियाली के त्योहार बरसात के दिन में होथे और बरसात में बहुत जगह इकट्ठा हो जाथे पानी, बहुत सारा प्रदूषण होथे। ओकर कारण, ओकर बचाव के लिए बैक्टीरिया, वायरस हे, एकर मन के बचाव के लिए नीम के पत्ता ला घर में डाले जाथे यादव मन के द्वारा। तो सबसे पहली चीज तो ये हे। दूसरा चीज, कील जो ठेसे जाथे, कहीं ना कहीं निगेटिव पॉइंट कुछ रथे, ओमन ला दूर करथे। तीसरा, घर में जे जगह औजार मन के पूजा करथन हमन ह, वो जगह गोबर में लीपे जाथे, गाय के गोबर में, जानवर के गोबर में लीपे जाथे। गोबर कहीं ना कहीं बैक्टीरिया ला मारे के काम करथे। ये सब चीज वैज्ञानिक तथ्य बहुत सारे जुड़े हुए हैं। तो ये होथे छत्तीसगढ़ के सबसे पहली त्योहार हरियाली, जेला छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा धूमधाम से मनाए जाथे और खासकर एक किसान मन के त्योहार कहे जाथे। लेकिन सबो झन मानथे एला और सबो झन धूमधाम से तैयारी के मनाए का काम करथे। और इसी तरह निरंतर आगे बढ़ते रहो, आपसी सद्भावना के भावना के साथ आगे बढ़ते रहो, अपन गांव, अपन क्षेत्र ला आगे बढ़ाए के कोशिश करत रहो। साथ ही साथ भाईचारा जो है सुखद, समृद्ध और खुशहाल हमर छत्तीसगढ़ ला बनाते रहो और इसी प्रकार अग्रसर हमर छत्तीसगढ़ होते रहे। यही सब शुभकामनाओं के साथ मैं खिलेश्वर साहू, मोर धरोहर यूट्यूब चैनल वाला, आप सबो मन ला एक बार फिर से हरियाली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।